जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल जितेश कुर्रे ब्लॉग। तो बने रहो ब्लॉग वीडियो में। हमर संगवारी हो, मैं जात हूँ सोमनी बाजार, अउ आज के बाजार तो मैं करहूँ संगवारी हो माँ सन। माँ हा काम में गे संगवारी हो उहें। तो चलो संगवारी हो, सोमनी में जाके मतलब मिलथौं, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ सोमनी बाजार, आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। ये दे संगवारी हो, सोमनी बाजार आ गे हूँ। तो माँ ला संगवारी हो दे रहे हूँ पैसा अउ झोला। अब ये दे देख सकत हो सोमनी बाजार, ये दे संगवारी हो। अब माँ ला ओ तरफ छोड़े हूँ, काबर कि काम में गे रहिसे, ओ तरफ से आही। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, ओ तरफ से जाता हूँ। माँ ला देखथन संगवारी हो, कहाँ है? ये देख सकते हो संगवारी हो, सोमनी बाजार के राखी। ये बाजार। लो भिंडी, भिंडी, भिंडी ना भाई। देख के ले बने हे तो संगवारी हो, देखो सोमनी बाजार। तो देव में के देख हुई थी बने हे मोटा पर। बाजार हो गे। ये संगवारी हो, ये दे संगवारी हो, देख सकत हो सोमनी बाजार। यहाँ संगवारी हो, गरवा गाय के बहुत ही दुख रहिथे, देख सकत हो ये। शिमला 15 रुपये पाव टमाटर। काला शिमला लेना। ये दे संगवारी हो, माँ लेथे साग भाजी। टमाटर 30 रुपये किलो, 2 किलो। धरे हूँ झोला ला। भिंडी 1 किलो 20, भिंडी 1 किलो 20। ये दे संगवारी हो, देख सकत हो। मुनगा 10 रुपया, मुनगा 10 रुपया, मुनगा 10 रुपया। अब संगवारी हो, ये दे पहुँच गयो मैं घर, बाजार ला आ गेन संगवारी। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में बस इतना ही। मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।